नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। अउ मोर संग में हे राक्षस। राक्षस कहिबो नहीं जी? हाँ जी, राक्षस ला राक्षस नहीं कहिबे त का कहिबे? है नहीं? तो राक्षस हवे हमर बीच में, अउ राक्षस के इंटरव्यू करबो। अउ आज का इंखर मन के होने वाला है, कहाँ आए हैं, सब चीज ला बिल्कुल बताबो संगवारी हो। तो बिल्कुल बने रहू मोर मितान चैनल में। अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, यूट्यूब में देखत हो तो, फेसबुक में देखत हो पेज ला फॉलो कर लो। भैया, सबले पहले अपन नाम बताओ। मोर नाम राकेश यादव है। आज राक्षस काबर बने हस? आज राक्षस ये प्रहलाद हिरण्यकश्यप वाले कथा देखाथन, त मोला हिरण्यकश्यप के भूमिका ला दे हे, तब वही वजह से मोला राक्षस के रूप ला धरे गे। अच्छा, कौन गांव में हो, यहाँ का होवत हे? ये विचारपुर में आहन, यहाँ फाग गीत और जस फाग प्रतियोगिता होवत हे, ते हमन ला मौका मिलिस हे, तब ये मौका के फायदा उठाए बर यहाँ प्रतियोगिता में शामिल हो हन। अच्छा, तो राक्षस के साल से बने रहत हो भैया? मोला राक्षस बने से हिरण्यकश्यप के रोल करे 4-5 साल होत हे। और गांव देहात में तो हमर रामलीला में रावण के पार्ट ले हों 4-5 साल ले। अच्छा। हाँ। अच्छा, ये राक्षस के पूरा वेश धारण करथो आप मन हा, पूरा पहनावा, मुकुट उकुट, हर चीज। कितने मिनट लग जाथे पूरा एक राक्षस बने में? ये है, ज़्यादा नहीं लगे, 15-20 मिनट लग जाथे। का है, आदत बन गए है मेकअप करे के, हमेशा आना है जाना है, कभी कभी समय नहीं रहा है, तुरंत जाना है, तुरंत देना रहथे मंच, तो ये सब आदत बन गए, 10-15 मिनट लगथे। अच्छा, तुम्हार संस्था का नाम है, कौन गांव के हरो? हमर संस्था के नाम है दिया के अंजोर, लोक कला फाग एवं पुरन जनजाति परिवार। अच्छा। हाँ। तो आप मन कलाकारी लाइन से के साल हो गए जुड़े और कैसे टाइप के आप मन के जुड़ाव होइस, एला सब बताओ। ऐसे मोर कलाकारी तो बचपन से है। पहले रामलीला होय तो बतात रहे हों ना, रामलीला होय तो हम मन रावण दल बने बर जान आगू आगू में। तो ऐसे धीरे धीरे करके पहले हनुमान के पार्ट दिस हे, मेघनाथ के पार्ट दिस हे, ऐसे से बड़े बड़े रावण के, राक्षस के पद मिलिस हे। तो राक्षस बने में ज्यादा मजा आथे कि वैसने कुछ दूसरा बनत होता? मोला तो राक्षस बने में मजा आथे। हाँ। भड़कीला अंदाज ही मोला पसंद आथे। हाँ, वैसे तो मैं संचालन घलो करता हूँ, कबड्डी है, जैसे कि मंच संचालन, यहू कथन निभाता हूँ, लेकिन अभी हमर कलियारी जी हवे ना, वो हमर ले बड़े हैं, और ये कथन मोला तो नहीं जुड़े रहे हूँ मैं समिति में, और मैं ट्रैक्टर चलात रहे हूँ पेंड्री में, त एमन अचानक देखिस, अरे ये कलाकार है, ट्रैक्टर चलात हे, अउ वैसे अउ कलाकार रहिस हे, ते हर नौकरी में लग गे, त ओकर जगह मोला देखिस अउ ये भूमिका ला दिस। तो मजा आथे, लोगन के बीच में जाथो, एकदम मार धाड़ करथो, हाँसथो, राक्षस रूप। मजा आथे, मनोरंजन के फायदा उठाए बर देथन सबो झन ला, अउ खूब मनोरंजन लेथे। हमर कला में ऐसे सबो झन कलाकार हवन, 20-25 झन, ते सबो झन अपन अपन पूरा भरपूर सहयोग देथे। हमर कलाकार वो समय इही तरफ आ रहे हैं, तब सब इनाम ला लेगे रहेन पहला पहला ला। हाँ, तो फिर एक बार पुनः फिर इनाम आन। जी, सुने हन आप मन के टीम काफी, कोई भी जैसे जगह में जाथो, अधिकतर जगह में आप मन प्रथम आथो, लोग मन के, गांव वाला मन के जब मया दुलार मिलथे इसने, तो कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा लगथे हमन ला। गांव में घलो नाम रोशन होथे एक पेंड्री के, और वैसे हमर कलाकार बताहूँ ना अभी, सबो झन अपन अपन भूमिका ला पूरा साथ देथे, ओकरे वजह से हमन प्रथम इनाम उठाए बर हकदार हथन। जी जी। ते लगाओ, मेछा बनाओ, नकली मेछा घलोक हे, असली मेछा घलोक दिखत हे, ते केरवस वाला रे धुन का वाला रे गा? ये पेस्ट आथे। अच्छा। आजकल अब नया नया आधुनिक आ गए मेकअप करे के, तो पेस्ट आए, तो पेस्ट लगाओ, वो ओरिजिनल मेछा घलो आवे। हाँ। लेकिन वो ओरिजिनल मेछा में राक्षस वाला फीलिंग नहीं है। हाँ, वो में फीलिंग नहीं है, वो छोटे हो जाथे, तो ये बड़े करे लागथे राक्षस ला, के मेछा बर तेकर वजह से मेकअप करे गे हे। गाँव में जब रथो आप मन हा, तो कोई संगी संगवारी अउ कोई मन चिढ़ात होही कि नहीं, ये तो राक्षस आगे, राक्षस के कथे के? नहीं चिढ़ाए, सकल ला देख के खुद डर्रा जाथे। ऐसे? हाँ, खौफ है गाँव में। अरे बाप रे। राक्षस बनथे कहिके। अच्छा, हाँ। तेकर सेती कोई पंगा भी नहीं लेथे। तेकर सेती कोई पंगा नहीं ले। काबर मोर गदल देखत हस नहीं दे। हाँ। एक घाव राक्षस वाला हमर दर्शक मन ला दिखा दो भाई। ए प्रहलाद! अरे क्या बात है, जबरदस्त रूप देखे संगवारी हो राक्षस भैया के। अउ बताइन अपन बारे में, तो कैसे लगिस भैया संग गोठ बात करें तो जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। भैया हमर चैनल के देखइया संगवारी मन ला का कहना चाहू आप मन ला, जो राक्षस के रूप में पसंद करथे आप मन के चाहने वाला मन, ओमन ला का कहिहू? आप सबो झन ला जय जोहार है मोर तरफ से। अउ हमर समिति से कहीं गलती होही या ऐसे भूल चूक होही तो बिल्कुल क्षमा करू। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया।